अस्सलाम वालेकुम। ताजी तमाम बेहतरीन मौसम लगी पई आ। तव्हां ॾिसी सघो था तमाम बेहतरीन मौसम। अॼु बादल आसमान ते पंहिंजूं कतारूं करे हली रहिया आहिनि। तमाम बेहतरीन मौसम असांजी सिंध में अॼु हितां सूरज ऐं सवेर सवेर बस पंहिंजो लामूं कढे पियो। वाटर आहे जेको पाणी असां पीऊं करूं था। बाक़ी तमामु बेहतरीन मौसम आहे। ऐं असां त कांग चवंदा आहियूं उर्दू में। अच्छा अॼु त सिंधी में वॾे लफ़्ज़ ॻाल्हाया आहिनि त मौसम जे बारे में। सिंधी भाइरनि